देवन शरीफ में 24 दिन गुजरने के बाद भी ठेला एसोसिएशन को बहाल नहीं किया गया। दरगाह हजरत लाल शहबाज कलंदर के VIP road पर आज 24वें दिन भी भूख हड़ताल जारी। मुजाहिरीन का कहना था कि 24 दिन गुजरने के बावजूद मुतल्लिका इंतजामिया या हुकूमत का कोई नुमाइंदा नहीं आया। मजीद तफसील के लिए सेहवन शरीफ से HRJDO news के रिपोर्टर शकील अहमद चन्ना की ये रिपोर्ट। जी, इस वक्त मैं मौजूद हूँ दरगाह हज़रत लाल शहबाज कलंदर के VIP road पे, जहाँ पे अल शहबाज ठेला एसोसिएशन वालों को यहाँ पे भूख हड़ताल करते हुए 24 दिन गुजर गए हैं। तो आइए तो इनसे जानते हैं कि अभी तक क्या इनके बारे में क्या मूवमेंट हुई है, क्या बातचीत हुई है। इनसे कोई हुकूमती नुमाइंदा यहाँ पे मिलने आया है या कोई ज़िम्मेदार ऑफिसर यहाँ पे इनका तदारुक करने आया है। तो आइए तो इनसे जानते हैं क्या हुआ है। जी। असांजी केरु बि कोन थो ॿुधे। लाल साईं जे ॿाहिरां रेड़ा बीहनि था। सीनारिया हर कंहिं पीर वलीअ ते रेड़ो हूंदो आहे। असां का पंहिंजी प्रॉपर्टी पकी कोन था ठाहियूं, ट्रेलनि ते रोज़ी करे पंहिंजा ॿचड़ा था था थियूं। महिरबानी करे असांखे इजाज़त ॾिनी वञे। साईं मुराद अली शाह या साईं इमरान खान, जेके बि हुक्मरान आहिनि, असां उन्हनि खे अर्ज़ु था कयूं त पंहिंजा मसइला पाण में थियनि, पर असां मिसकिननि खे ॾंढा त न हणनि। इहा महिरबानी कनि, हिन कलंदर नगरी में मिसकिननि खे रोज़ी ॾिनी वञे। जी, इस वक्त हमारे साथ मौजूद है अल शहबाज ठेला एसोसिएशन के चेयरमैन अब्दुल सत्तार मल्ला। तो आइए इनसे जानते हैं इनका क्या कहना है। जैसे तो हम पहले प्रेस वालों का शुक्रिया अदा करता हूँ ऐं बिलखसूस ह्यूमन राइट्स वालों का भी शुक्रिया अदा करता हूँ। उनके अलावा हमारा मल्लाह फोरम का इत्तेहाद का वाइस प्रेसिडेंट है इरफान मल्ला, जो अपने साथ अपना मल्लाह एसोसिएशन का वर्कर अपना साथ लेकर हमारे भुख हड़ताल पे आए, हम उनका भी शुक्रिया अदा करता हूँ। हमारे को तो 24 दिन गुजर गए, आज 25वां दिन है जो हम इस भुख हड़ताल पे बैठे हैं। हमारा मुतालबा है तो हमारे को यहाँ ही इजाज़त नहीं है तो हम रोज़गार करें, क्योंकि हमारे को इधर 50 साल से ज़्यादा गुजर चुका है जो हम इधर रोज़गार कर रहे हैं। हम इससे भुख हड़ताल से पहले हम अपना वफद लेकर एमएनए के साथ मुलाकात की थी, जो हमारा एमएनए है इस हलके का, ये राहपोटा साहब, उनसे मुलाकात की थी। तीन दफ़ा मैंने उनसे मुलाकात की थी तो हमको यहाँ इजाज़त दो तो हम अपना रोज़गार करें। हम उनसे यही बात की थी, भाई, हम ठेले से गुजर करता है, हमारे पीछे पीछे एक बंदे के पीछे पीछे 10-15 आदमी खाने वाला है, हमको इजाज़त दी जाए। लेकिन हमारा यही मुतालबा है तो हमें को इजाज़त यहाँ दी जाए तो हम इधर ही अपना रोज़गार करें। मारा मारी बंद करो, मारा मारी बंद करो, ये दहशत गर्दी बंद करो, ये दहशत गर्दी बंद करो, बेरोजगारनि खे रोज़गार ॾियो, बेरोजगारनि खे रोज़गार ॾियो। يا هيومن رائٽ وارا آهن، توهان شڪيل صاحب وارن جا اسان شڪرگذار آهيون جو اسان جي ڪوريج ڪري توهان مٿي موڪليو ٿا ۽ پريس وارا دوست به اسان وٽ آهن، اسان سڀني جا شڪرگذار آهيون۔ شهري اسان سان گڏ آهن، اسان کي ساٿ ڏنو آهي۔ اسان جو مطالبو جيڪو آهي ته اسان کي هتي جيڪو اسان 50 سالن کان وٺي ويهندڙ روزگار، اسان جا وڏا يا اسان جيڪي هينئر هلون پيا هن روزگار جي سلسلي سان، تو اسان جو هتي 5 فوٽ جو ريڙو آهي، جيڪو اسان کي هتي اسان کي پڻ ڏنو وڃي، جنهن ۾ اسان پنهنجي ٻچن جو روزگار ڪري۔ توهان ڏسو وڃي گهمندو، ريڙها دڪاندار سڀ ڪو روزگار ڪري ٿو۔ هتي اسان لاءِ الائي ڇو ڦوٽي حلال رهو حرام جيئن چوندا آهن، اهو ائين الائي ڇا جيڪي پسند وارا ماڻهو آهن، اهي ويهي روزگار ڪن ٿا۔ اسان جيڪي هتي جيڪي بي سهارو ويٺا آهيون، اسان لاءِ بي سهارو مددگار ويٺا آهيون، جيڪو اسان کي پڇڻ لاءِ تيار نه آهي۔ مطالبو اسان جو اهو آهي ته اسان کي هتي ئي روزي ڏني وڃي، جيڪو اسان جي ٻئي هنڌ اها روزي نه ٿي سگهندي۔ ڇا جيڪي اسان وٽ ڪي گل چادرون يا اهي جهولي جو سامان آهي، اسان جو هتي ئي روزي ٿيندي۔ اسان جو مطالبو آهي ته اسان کي هتي ئي روزي ڏني وڃي۔ ये 25वां दिन इधर है आज हम यहाँ पे भूख हड़ताल पे बैठे हैं। हमारे पास कोई भी सियासी आदमी यहाँ पे नहीं आया हमसे पूछने और ना ही कोई उनकी तरफ से यहाँ पे कोई गवर्नमेंट का नुमाइंदा हमसे पूछने आया है। हमारा यही मुतालबा है गवर्नमेंट सिंध से, वज़ीर आला सैयद मुराद अली शाह से कि खुदारा हमें यहाँ पे ठेले लगाने दिए जाएँ। हम शुरू से इनका कहना है कि पीपल्स पार्टी के वोटर हैं। हमने पीपल्स पार्टी के अलावा कभी भी किसी पार्टी को हमने वोट नहीं किया है। तो हम यही मुतालबा करते हैं पीपल्स पार्टी के चेयरमैन बिलावल भुट्टो जरदारी से कि खुदारा हमें यहाँ पे ठेले लगाने की इजाज़त दी जाए। कैमरामैन अमीर हमजा के साथ HRG news, Shakeel Ahmad Channa, Sehwan.